खलोर गे बन जेबी कोनिया तू दोसरा के घर के करे छोही शादी तू कोई भी खलोर गे बन जेबी कोनिया तू दोसरा के घर के दुआरा पतोरा टेंट लगल छे ओय तू कहिया बराते अभी दिन साथ तबले तू कर बात 15 के जिए शादी 16 के सोहागे रात अभी दिन साथ तबले तू कर बात 15 के जिए शादी 16 के सोहागे रात केकरा से करबै के मीठी मीठी बतिया जोई रे तोल मही दोसर संग पीरतिया ये सोना इना नहीं बोल केकरा से करबै के मीठी मीठी बतिया जोई रे तोल मही दोसर संग पीरतिया यहाँ तक करब रे हमें बाहा करब ससुरा सहैया के नहिरा मूल कहा करब के दोसरा नाम के मेहंदी रचाई के छोड़ के जोई बिसार अभी दिन साथ तबले तू कर बात 15 के जिए शादी 16 के सोहागे रात अभी दिन साथ तबले तू कर बात 15 के जिए शादी 16 के सोहागे रात दिन टेंशन जाई छौ के पढ़ल हो जे तो शादी जे तू मांग के भरल ई बाबू टेंशन नहीं लेना दिन टेंशन जाई छौ के पढ़ल हो जे तो शादी जे तू मांग के भरल हमर जिंदा करल छौरा तू छोहर दही रे राइटर कृष्णा समझावे करा कुछ कही रे संदीप अभिमन्यु के छोड़ के काजल देवी दोसर के अभी दिन साथ तबले तू कर बात 15 के जिए शादी 16 के सोहागे रात अभी दिन साथ तबले तू कर बात 15 के जिए शादी 16 के सोहागे रात करे छोही शादी तू कोई भी खलोर गे बन जेबी कोनिया तू दोसरा के घर के दुआरा पतोरा टेंट लगल छे ओय तू कहिया बराते अभी दिन साथ तबले तू कर बात 15 के जिए शादी 16 के सोहागे रात अभी दिन साथ तबले तू कर बात 15 के जिए शादी 16 के सोहागे रात